Ông nào sẽ bây giờ mà tí sẽ bây giờ phải tôi đâu xin ông em ai oh no ए बाबा एमा प्रेस पर ये कुतरी मन के साइज करो मरी गली कि नहीं ये जंतन बाटे कुकुर कुतरी मर मारनो ये बाड़ी किड़ी बाड़ी गाले मिसा मुके कारबर कर बाती त काय दांदा देखनी आले अले विवाह कर बाटे आली देख विवाह काम करके जीवी बोलते ये कुतरी मन मुके खाए का जेत की कारबर कर बात ताके मुके का जोर आले ये नमस्कार रो सियान जोर तुम्हें की हो ये नवरंगपुर चौके बैठे लो जी तुम्हें का ये तिया का है तुम्हें ची जोरी बैठतर लास नहीं चढ़की बोले मुई के लेवल जोरी बैठ लियो बोतल मन बैठतर लास नहीं हो येरा झाड़ा दी बकाज बैठते रेली बोतल हो या पोगवा बंडा आगे बार बोलने याद है जुआर बहु मुई पुगा दिसारी तुम के मंगलवार दिन बनाई दे लीजिए पेड़ दुआ का जोपरा बोलो बरे तेर लायो गोटेक 500 दिली मात्र 3 कार्य पानी आन लाई मारा मुई साटा पाड़ा दिसारी नहीं का बनाई देला আমার বউ মুরগি মিশা শনিবার দিন বানাই দিলি 3-500 দিলি মার মানি দুয়া চপরাবল গন্ডরি যাইতে রইলে মুই সাড়া পাড়া মান নাই याद जुआ रहता तुम टोक के संग दिया आन दे फाटला चाहता तुम टोक के नहीं बनाई दिली कि शनिवार दिन याद मोके देखो देखी बोली गला नीटा काय दांदा मोर मार ये नमस्कार राई मारा नहीं मोदी को पाट नहीं तो कहीं मिजा बोला दिल्ली का देखने कुबड़ी कुबड़ी चलते रही गोटी 500 दिले आएगा 3 दिन जाकर मारे टिया ही गया तू दिसारी मुई दिसारी हो दिसारी पर आदेश नहीं हो ये दिसारी पर आदेश केन तागुन मांग खाऊ पर आदेश कायटा बोलला मांगी खाऊ पर मरी गलो कि नहीं मुई एका दिसारी हो तू दिसारी मुई एका दिसारी तू दिसारी मुई एका दिसारी हो तू दिसारी नहीं तू दिसारी की मुई तो दिसारी बोलबी अछि मुई तो दिसारी बोल हमर सास मन के देख नमस्कार सास तुम्हार बाड़ी बाटले आइली ओबरा बोलबा तू सीधी सारी की हाइदे हिंदी गीत गाइते लुचे गोरी गोरी मुकुड़ा बोलबाटा मुई तो और गाय के बोला बढ़िया गाइबु छो ये बढ़िया गाइबु बढ़िया बोलले यार सिटार होय वास्ता गया आले आले संगीत गोर चेतनु मारवा लख मुई आले आले संगीत का गायो काइटा गीत सुने मारवा रेगा होय गारंटी सुने मारा मात्र 10 मिनट लागे हो आले आले गारंटी आले हां ये गोरी गोरी मुकुड़ा के काला काला चश्मा ये गोरी गोरी मुकुड़ा के काला काला चश्मा जत की सोइला माई जीवन के पिंडा बाटे किचमा सीधा बोला बढ़िया आते हो नहीं मोती चावले फोन जान नहीं पड़ो कि नहीं हाँ नहीं आ गई थी शांतनु गोरबल कौन लगे आई है कसो देवर की खोकली है नहीं ओ देवी चिंता नहीं कर रहा इधर शांतनु बर्गर कौन लगाएगा ये तो खेटलास में जीता तो ओ ये टाइगा की आरी का ओहो इधर देखने 80 कर गौत घंटा लगाएगा मैं विवाह जोक देवा के आइडिया जी उठ लोग देखा देवत नहीं डाकी देख बार अच्छे मुख चिन के नहीं पारते रे भाई की ये शांतनु आएगा ओ शांतनु आएगा मुई केटली वही तांदिल केड़े बेले आई बस में तो मैं आले भैदो बाबू नमस्कार भैदो बाबू नमस्कार ये नमस्कार आइए
ତମେ କି ଆଜ୍ଞା ଇଏ ବନ୍ଦ ବାର ଜାଡ଼ା ଯାଇଥିଲା ତମେ ମୁଇଁ ଚିନିକେ ନା ପାରଲି ଆଜ୍ଞା ନମସ୍କାର ଆଜ୍ଞା ଓ ନମସ୍କାର ପ୍ରିୟା ମୁଇଁ ଆସିକର ଅଧଘଣ୍ଟା ହେଇଗଲା ଆଜ୍ଞା তোর ପିଲା ଟିକେ ଫଟାଫଟ ଡାକଲି ବିବାହ କାମ ସରାଇ ଟିକେ ଯାଇତି କି ନାଇଁ ଠିକ ଅଛି ବୈଦ ବାବୁ ଏଇନେ ସାଙ୍ଗେ ସାଙ୍ଗେ ଆସୁଛନ୍ତି ସବୁ ସାମାନ ପତ୍ର ରେଡି ଅଛି ଆଜ୍ଞା ସବୁ ଠିକ ଠାକ ଅଛି ବୈଦ ବାବୁ ସବୁ ପତ୍ର ରେଡି ଅଛି ଆଜ୍ଞା ସବୁ ଏଇ ସାଙ୍ଗେ ସାଙ୍ଗେ মাতো ডাবু রেডি কর রা আইয়া বুঝলাম মুই যেমতি বিবাহ কাম সরলে এমতি গত বদ দেবার লোক মো কাই কাজ 3-4টা বিবাহ কাম করবাটা আছে ডাবুক মাত্র কত টাকা ছাড়ে নাই আইয়া ডাবু গাছ গুকাই দেবে এলা ডাবুক মাত্র না ছাড়ি এলা কাই আইয়া ঠিক ଅଛି ବୈଦ ବାବୁ কেটলাই ଏଇନେ ସାଙ୍ଗେ ସାଙ୍ଗେ ପହଞ୍ଚି ଗଲେ হ্যাঁ এবে বনাই দিবে সঙ্গে সঙ্গে বনাই দেবে চিন্তা নাই এবে তো বনাই দিবি আর কি এবে বনাই দেবি আইয়া সঙ্গে সঙ্গে বনাই চিন্তা নাই করা কেন মুই তো আছে পোকা দিশারি বলছ অনেক লাগে কিনা এবে বনাই দেবি সঙ্গে সঙ্গে বনাই দেবি মাত্র সামান পত্র সব রেডি আছে আইয়া फटाफट फटाफट बसा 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 ବୈଦ ବାବୁ हाँ ଭଲସେ ଟିକେ ଦେଖନ୍ତୁ नहीं मुझे देखिए रे अपने देवी हाथ दर्द देवा गोब के गदबा दिया था रे तुम्हें विवाह कराइला साकी मारा मारी लाइन मारा मारी से नया बाकाता ये मन हाथ दर्द देवा कर नहीं नहीं बे अब ये मेन टामन कौन लगा रहेगा यो जान के नहीं ऐसी अच्छा है इड़की लगा टामन नहीं ये भी मने देवी आएगा बसा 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 बड़ा बड़ा बसा ए बाबू ये खाताक समान उल्टाएला तुक लगाए उल्टा किना तुक नहीं लगा सिंगान मिसे लगाए देश किसी बादर नहीं मात्र पदमंतर समान एबार আছে ए आइया बाबूर ना काए ना ବୈଦ ବାବୁ हाँ ପୁଅ ନା ହଉଛି ମାନସ काइटा पोनस ପୁଅ ନା ହଉଛି ମାନସ पोनस केनता नाम देला ବୈଦ ବାବୁ हाँ ପୁଅ ନା ହଉଛି ମାନସ ओ वैद्य बाबू पोनस ପୁଅ ନା ହଉଛି ମାନସ ओ डिप्रेशन डिप्रेशन नहीं नहीं आएगा ये लाएला बाबूर ना मानस ओहो ये ननिर ना काई ना आएगा ଝିଅ ନା ହଉଛି ରୂପା या काइटा कुपा ଝିଅ ନା ହଉଛି ରୂପା जियो ना कुपा ବୈଦ ବାବୁ हाँ ଝିଅ ନା ହଉଛି ରୂପା नन कुरु आई मान खाता तान लेखला আছে তার জলম কুল যাচ্ছে কি নাই रूपा ओहो अरे सांटा আছে তাকে नहीं नहीं पीतल बना रहता कि नहीं ये ननी पिराटी के मंदर रे फूल बन किन लगा दरा ननी दांदर चोरनी एदे ननी डेंग मांडी बाबू सरंडा बाबू गरुड़
येते आज्ञा निया झाडा जाऊ आज्ञा येते कसला दरुआ सब ओके एले आराम करबी अच्छे आज्ञा डाबू तो रेडी कर रहा है काय का देव डाबू बिल्कुल ना चाड़े जानस का कथा बार्ता समान केंता काय का बोला आज्ञा एत की दूर नु आइली अच्छे मैं डाबू को छाड़बी की डाबू का बोलती निकाल लागू खाई देवी डाबू को छाड़बी गु खाई दो बोले कथा बोल बेचे रूपाय पनस मर गल पनस बोल बेचे मैं कायटा बोला साइगा मानस ने रूपाय मा सकाळ काळ जम काळ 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 बर कार्य आगे सोळा पात्र कोट गया ओ स्वाहा ए बाबू गुमोटा गुमोटा रे गुमोटा बोल बेचे ओ आया गिव ना आणलास की आया ओम काढताना मोठ्यावर आज की नाही ओ ये वाटसाडला आतास की कुपाय कुपा ओ रूपाय माझ करो काढो काढो लिंबू काढो आंबा काढो जाम काढो काढो ভৈদ বাবু এ ভাগর শীঘ্র সরিবা দরকার কাইকি না শুভ লগ্ন ঘড়ি যাচ্ছি এবার কুতরি মন মক সরাইবে আজ্ঞা তোমার বিবাহ কাম করতে সরাইবি নাই বনাই দেবি আজ্ঞা বনাই দেবি আই দাদা রে মর মারান এবে বনাই দেবি আজ্ঞা ও কালো কালো জম কালো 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 কারে আজ্ঞা ও মানুষ কুতরি ও সুয়া ইনস্টাগ্রাম ফেসবুক খাই খাইটা বলবি আছে রে নাই বাবু লকি গেলা সিটা बायो मान जगर कोटी कोने आएगा ओ कालो कालो जम कालो कालो ईश्वर बाबू तो रोटी आएगा ओ स्वा ओ साल मंग मंगल वाले जीवासुमती ओ स्वा कुकुर कुत्री डर के लाते यार कौन लोग बन मनीष पटाक विवाह कर डाकला नहीं तुम्हारे रिया बढ़िया बढ़िया माने लोग आते ताई ये मापरो ओ मानस रूपायो स्वा मंगल कारक शनिवार को बाबा गोत्री को नमस्कार कर मान ओ वर्ष भीतर दो तीन भेट हो प्रभु ओम स्वा বর্ষার ভিতরে দুই তিনটা পিলাটুকে বলিস কেন তামাক তোর পড়বো চলবে উল্টা বার কাটা ধর লাস বকুয়া সমান ধর রে না যে কাটা উল্টা বার ধর রে পুরনাটা তো পুরনাটাকে মোর দাদির পাঁচি আইনি গোটার সঙ্গে তিনটা লাখ পোস্টা উল্টিচ্ছে তাতে থুক লাগাবো লাগ সিঙ্গার কে লটকা দে গটকি বাট উল্টি গেলা ও রূপায় মানুষ করো কালো কালো জম কালো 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 ও স্বা পাটাপটি সমার বনারে পিলা এইগুলা আজ্ঞা এইগুলা 5,000 টাকা রেডি কর
କାନ୍ଦୁଛୁ ଆରେ ଚୁପ୍ ହେଇଯା ତୋ ବାପା ଏବେ ଆଉ ଜଣକୁ ବାହା ହଉଛି ଆରେ ବାବୁ ତୁ କାହିଁକି ଏମିତି କାନ୍ଦୁଛୁ ଆରେ ଚୁପ୍ ହେଇଯା ଆରେ କାନ୍ଦେ ନା ओ ओ ओ एला बापा एला ना टांगड़ा मुंडा एला ना डोल का पेटा एला ना नांगड़ा कांदा ना कांदवार राजा ना कांदवार ननी तू यही रे ओह नहीं ननी काली आई भी बोलते रही आज के ना पारली बाबूर काम करवा आज का हाड़ी गुचिरला बोलिस नहीं बनाई देवी चिंता नहीं कर काई काजे बोले ये विवाह काल सरी जाओ तार पचे तोर लगाइबी बोलली ତା ମାନେ ତୁ ଏଠି ବାହାଘର କରିବାକୁ ଆସିଛୁ ଭଲରେ କହୁଛି ଏଇ ଜାଗା ଛାଡ଼ିକି ଚାଲ ଯା ନହେଲେ କଥାଟା କିଛି ଭଲ ହବନି ଅବେ ଯା एला एला रिसार रहेबार राजा रिसार रहेबार ये ननी नुआ नुआ डाड़ी बार रिसार रहेबार राजा ये मुई बनाई देवी ना बाबूर काम कर देवी ओ बाल ना बाड़सी अच्छे सी असमिसा देवी देवी एला एला रिसा ना ये तो काय सुंदर रे विवाह करे भोजी बातेला अच्छे चिकन मटन ला अच्छे कुटकुटा टोटरी जाको झाड़बू और धीरे इंडी जीबू एला କ'ଣ ଭାବିଲୁ ହଁ ମୁଁ କ'ଣ ଏଠି ଖାଇବାକୁ ଆସିଛି ହଁ नहीं ये झागबा के आइलु अचुस तो काय सुंदर धीरे सुस्ता कोई भी आती हैं विवाह कर सरी जाओ काय सुंदर सुस्ता कर जी बोलबी तो काय और बर चिरिए भी आछिस कायटा ଯାଉଛୁ ନା ନାହିଁ ହଁ केने जीबी ବେ ଜାଗା ଛାଡ଼ିକି ଚାଲି ଯା 5000 टाका चिड़े लिया छी देविस की हैं देविस ବେ ହରମ ଜଦା ओके दादा नहीं बोल दे के बोल तोर दादा आइली मुई मोर कथा सुन देख मुरी साइले छाटा पाटा मान नहीं येला କ'ଣ କରିବୁ ବେ किछि नहीं कर टिया टिया सोई देवी अबे भलरे कहुची ए जगह छाड़िके चली जा मोर दादी बड़ू सरी गला मोके कुदाय बालक नहीं तुई के रे कुकुड़ा टियो तुई के जीबू ना नहीं हां नाय गोले काडा करबिस कौन करबी नाय गोले काडा करबिस को हां भलरे कहुची ए जगह छाड़िके चली जा नाय गोले काडा करबिस हां ओले तोते मो थाना रे देई देबी कौन सुबिलानी भलरे कहुची ए जगह छाड़िके चली जा नोहिले तोते मो थाना रे देई देबी थाना हां ओ थाना थाना अरे बाबू तू काहे केमती बिकल है कांदुचु तो बापे भी आ जण को बाहा होची अरे कांद ना काहे केमती कांदुचु हराम जादा पोड़ी कुआडे हां ओ तामाने एठी तो सामान रह जाई छी अबे शीघ्र उठा अब ये जगह छाड़ी के चले जा अबे जा जाओ तो ना नहीं हाँ जाओ तो ना नहीं हाँ मोर पेट मार लिया तिस देख सकाल पा बहुत और पिला के पानी जड़ाए जाओ तो ना नहीं हाँ नाय गोले काडा करबिस कौन करीबी कौन करीबी देखिबू देखिबू जाओ तो ना नहीं हाँ हम ज्यादा जाओ तो ना नहीं हाँ अबे जाओ तो ना नहीं दादा ने बोल बाटो बोल ए कुतरी
ଚାଲି ଆସିଛ? ମୁକେ ମତେ ଏନୁ ପଚାରେ ଏଇ ଲୋକଟା ଉପଚାର ଆମ ବାହାଘର ହେଇକି 3 ବର୍ଷ ହେଇଗଲା ଆମ ଗରିବ ଝିଅ ବୋଲି ଏଇ ଘରକୁ ଯାଇନି ଯୋଉ କିଛି ନ ଆଣିବାରୁ ମତେ ଆଉ ମୋ ପୁଅକୁ ଛାଡ଼ି ଆଉ ଜଣକୁ ସମ୍ପତ୍ତି ଲୋଭରେ ବାହା ହଉଛି। ଏଇ ଦେଖ ମଉସା ଆମର ବର୍ଷକର ପୁଅଠି ଅଛି ଏଇ ବାଳକ ପୁଅଟାକୁ ଧରି ମୁଁ କେମିତି ଚଳିବି ମଉସା? अरे तबे तबे बड़े एटे अरे वो तुमको भलो रे कहती ए जगह छड़ चल जाओ नो हेले कोता ठीक से भलो बड़े और चल जाओ जे କାହିଁକି ଚାଲିଯିବେ? ସେ ବାଲ ତ ଛୁଆକୁ ଧରି କାହିଁକି ଚାଲିଯିବେ? କୁହ ମାନସ, ମୋ ସହିତ ଏମିତି କାହିଁକି କଲ? କୁହ ମାନସ, କୁହ। मत विश्वास करो पा ए छकबो ए भी छकबो जाने के चले जे और पा अरे वो तुमको भलो रे कह दो ए जगह छड़ चल जाओ एटे आसे के अब बाव घर तक भागी जाओ बस और चले जाओ जे ମାନସ ତମେ ମତେ ଜାଣିନ କି ଚିହ୍ନିନ କାହିଁକି ମାନସ କାହିଁକି ମୋ ଜୀବନ ସହିତ ଏମିତି କାହିଁକି ଖେଳ अरे बात କରିଲ? करो ମାନସ ମୁଁ ତୁମର କି ଦୋଷ କରିଥିଲି ଯେ ମୋ ଜୀବନ ସହିତ ଏମିତି ଖେଳ ଖେଳିଲ? ଛି ମାନସ ଛି। देखा अरे वो तुमको हाथ तो धरे नहीं रही कोची ए जगह छड़ चल जाओ और अब काम बाव घर है मग जाओ और चले जाओ कोची ଏ ଜାଗା ଛାଡ଼ି ସେ କୁଆଡ଼େ ବି ଯିବେନି। କାହିଁକି ଯିବେ? ତମ ସତ କଥାଟା ଜଣା ପଡ଼ିଗଲା। ତମ ସତ କଥାଟା ଜଣା ପଡ଼ିଗଲା ବୋଲି ତମକୁ କଷ୍ଟ ଲାଗୁଛି। ହଁ ମାନ, ତମେ ମୋ ସହିତ ଭଲ ପାଇବାର ଚଳନ କରି ए रे बो ତମର ସ୍ତ୍ରୀ ପୁଅ ତମ ସ୍ତ୍ରୀ ପୁଅ ଥାଇ ମୋତେ ବାହା ହେବାର ନାଟକ କଲ। କାହିଁକି ମାନସ, କାହିଁକି? टायर बढ़ाए अरे मत विश्वास करा आपको बचाने लेके चले थे ते इटे आसिके अरे इटे आसिके चक्रांत करूचे यो विषय में केछे में जाने दे ଦେଖ ଭଉଣୀ ତମେ ବି ତ ମୋ ପରି ଗଠି ନାରୀ ଥରେ ମୋ କଥାକୁ ଚିନ୍ତା କରି ଦେଖ ଭଉଣୀ ଆଉ ଏମିତିକା ବିଶ୍ୱାସଘାତକ ସହିତ ସଂସାର କରି ଆଜି ମୁଁ ବର୍ବାଦ ହେଇଯାଇଛି ଭଉଣୀ। ହଁ ଆଜି ମୁଁ ବର୍ବାଦ ହେଇଯାଇଛି। मैडम अरे मानुछि तुम दी जनक भितर किसी भूल बुझामणा होई पारे ता माने न जाए तुम सीधा बा घरे आसी बा बेटी रे बा घरे भांगिबो अरे एटा होछि गोटाय भद्र लोकर घर ए बा घर सेमिति भी परिस्थिति हेबा दरकार जे पर्यंत ए बा घरे मु ठिया हैछि ए बा घर के भी बंद करि पई पानी भलर को चुपचाप चल जाओ भलर को चुपचाप चले जाओ न हले मो बाध्य है पुलिस को फोन करी पुलिस हाथ ने धरई देबी কোট কহিল ভাই জনকর সুনারে সংসারে বাসি যাও বসছি হেলে তমে এই জায়গা ছাড়ি চাল যাওয়া কହୁଛ ছে ভাই ছে তমে भी গঠে নারী ହେଇଥିଲେ জানিতান্ত। हेलो मैडम तुम पाखर एमती कौन प्रूफ अच्छी ए मानस तुम स्वामी आउ तुम मानस स्त्री कौन प्रूफ अच्छी मैडम अरे कह ও তা মানে তোমাকে যেমিতি হেলে বি প্রুফ দরকার হ্যাঁ। সেপাই তুমি বিশ্বাস করিব না। ও ঠিক আছে মো তোমাকে প্রুফ দেখাউছি। एबे भी समय अच्छी चुपचाप चले जाओ नले घोषाड़ी घोषाड़ी थाना को नहीं जीवी এই নিও এই মোবাইলে সব আছে ভালো কি দেখি নিও। तुम्हें कौन भाविलो ए फोटो देखी हमें समस्त विश्वास करी ও अरे वाह ये फोटो देखले जाओ लगुची ये माने सतरी स्वामी स्त्री अरे नहीं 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 आजिकल फोटो रे एडिटिंग भी है थाई पारे हेलो ए भोलर कोचे चुपचाप चले जाओ नले मो बाध्य होई घोषाड़ी घोषाड़ी नहीं जीवे सर ए बाघर जमितिल हेबा दरकार यही जगह मो थाना को घोषाड़ी घोषाड़ी जाऊँगी आओ पुलिस हाथ में देवी ये बाघर जमितिल भी बंद हबनी ତମେ ମୋ ସହିତ ଏମିତି କାହିଁକି କଲ?
ଯାଉଥିଲ ତମେ ଶେଷରେ ତାଙ୍କ କଥାରେ ପଡ଼େ ଆରେ ତମେ ଶେଷରେ ମତେ ଭୁଲ ବୁଝୁଛ ଏ ପାଇଁ ଆରେ ମୁଁ ତମକୁ କେମିତି ବୁଝିବି ମତେ ବିଶ୍ୱାସ କର ରୂପା ସେ ଝିଅ କିଏ ମୁଁ ସତରେ କିଛି ବି ଜାଣିନି ଏଇଟା ହଉଛି ତାଙ୍କର ଗୋଟେ ଚକ୍ରାନ୍ତ କରେ ସେମାନେ ମତେ ଫସେଇ ଦେବାକୁ ବସିଛନ୍ତି ଏଇଟା ହଉଛି ତାଙ୍କର ଗୋଟେ ଷଡ଼ଯନ୍ତ୍ର କରି ସେମାନେ ମତେ ଫସେଇ ଦେବାକୁ ବସିଛନ୍ତି ତମେ ମୋ କଥା କମାଉଛ ନା କାହିଁକି କ'ଣ ହେଇଗଲା ରେ ମା ହଠାତ୍ ଗୋଟାଏ ଅଦୁନିଆ ଝଡ଼ ଆସି ସବୁ ସ୍ୱପ୍ନ ସବୁ ଆଶା ଭାଙ୍ଗି ନାହିଁ ସବୁଦି ମାନସ ସେମିତିକା ପୁଅ ନୁହଁ ମାନସକୁ ମୁଁ ଛୋଟରୁ ବଡ଼ କରିଛି ଆଉ ମାନସ ଉପରେ ମୋର ଯଥେଷ୍ଟ ଭରସା ଅଛି ସବୁଦି ଯଥେଷ୍ଟ ଭରସା ଅଛି ତମ ବାପା ପୁଅଟା ସେତିକି ଥାଉ ମୋ ଧନ ସମ୍ପତ୍ତି ଲୁଟି ନେବା ପାଇଁ ତମର ବାପା ଉପରେ ଗୋଟେ ପାମ୍ ଥିଲା ଶେଷରେ ତମେ ବି ଏଇ କଥା କହୁଛ ତମେ ବି ତାଙ୍କ କଥାରେ ପଡ଼େ ଆମ କଥା ବି ଭୁଲ ବୁଝୁଛ ତମେ ଆମ କଥାକୁ ବିଶ୍ୱାସ କର ସେ ଝିଅ କେବେ ସତରେ କିଛି ବି ଜାଣିଛି ଏଇଟା ହଉଛି ତାଙ୍କର ଗୋଟେ ଚକ୍ରାନ୍ତ ଶେଷରେ ତାଙ୍କ କଥାରେ ପଡ଼େ ତମେ ବାହାଘରଟାକୁ ଭାଙ୍ଗି ଦେବାକୁ ବସିଛ ତମେ ଏମିତି କରନି ମୁଁ ତମକୁ ହାତ ଯୋଡ଼ି ନେଉରା ହିଁ କହୁଛି ତମେ ଏମିତି କରନି ମୁଁ ତମକୁ ହାତ ଯୋଡ଼ୁଛି ହରମଜାଦା ଛୋଟ ଲୋକ ଏଥିପାଇଁ ତୋତେ ମୁଁ ଜୁଆଇଁ କରିବାକୁ ଇଚ୍ଛା କରୁଥିଲି ଯେତେ ଦେଉଛି ଯେକୌଣସି ଦିନ ଥୋ ଯଦି ମୋ ଘରେ ମୁଁ କିମ୍ବା ମୋ ଝିଅ ମୋ ଘର ଚାକର ତମ ଗୋଳାରେ ଧୋକା ମାରି ବାହାର କରିଦେବେ ଚାଲିଯା କହୁଛି ଚାଲିଯା ଯେତେ ଶୀଘ୍ର ପାରୁଛ ସେତେ ଶୀଘ୍ର ହେ ଜାଗା ଚାଲିଯା ଭଲରେ କହୁଛି ଜାଗା ଛାଡ଼ିଛି ଆରେ ଏମାନେ ଏମିତି ଯିବେନି ଜଗ କଳିକୁ ଡାକି ଏଠାରୁ ମାଡ଼ ମାରି ବାହାର କରିବା ପଡ଼ିବ ଆରେ ଜଗ ଆବେ କାଳିଆ ଆରେ ଦେଖୁଛୁ କ'ଣ ଏମାନେ ଏମିତି ଯିବେନି ଏଠାରୁ ମାଡ଼ ମାରି ବାହାର କରିବା ଏ ଜାଗା ଛାଡ଼ି ଚାଲିଯା ଭଲରେ କହୁଛି ଜାଗା ଛାଡ଼ି ଚାଲିଯା କହୁଛି ଦେଖିବାକୁ ବି ଚାହେଁ ମା ତୁ ଠିକ କହୁଛୁ ରେ ମା ତୁ ଠିକ କହୁଛୁ ତା ସ୍ତ୍ରୀ ଛୁଆ ଥାଇ ମଧ୍ୟ ତୋତେ ଧନ ସମ୍ପତ୍ତି ଲୋଭରେ ବାହା ହେବାକୁ ଚାହୁଁଥିଲା ରେ ମା ଆବେ ହେ ହରମଜାଦା ଭଲରେ କହୁଛି ଜାଗା ଛାଡ଼ି ଚାଲିଯା ଏ ଜାଗା ଛାଡ଼ିକି ଚାଲିଯା ତମେ ସେମିତି କୁହନି କେମିତି ଚାଲିଯିବି ତମେ କେମିତି ଏ ଜାଗା ଛାଡ଼ି ଚାଲିଯିବି ମୋ ଜୀବନଟା ଅଧିକ ଭଲ ପାଉଥିଲି ଛାଡ଼ିକି ମୁଁ କେମିତି ଚାଲିଯିବି ପାରିବିନି ଏ ଜାଗା ଛାଡ଼ି ମୁଁ ଯାଇପାରିବିନି ତମେ ଆମ କଥାକୁ ବୁଝିଲି କାହିଁକି
ତାଙ୍କର ହେଉଛି ଏଇଟା ଗୋଟେ ଚକ୍ରାନ୍ତ। ସେଇଭଳି ଏମିତି ଷଡ଼ଯନ୍ତ୍ର କରୁଛନ୍ତି। ତାଙ୍କର ଷଡ଼ଯନ୍ତ୍ର କଥାରେ ପଡ଼ି ଶେଷରେ ନିଜ ଝିଅର ବାହାଘରଟାକୁ ଭାଙ୍ଗିଦେବ। ମୁଁ ତମକୁ ହାତ ଧରି ନେଉରା ହେଇ କହୁଛି, ଏ ବାହାଘରଟା କରିଦିଅ। ମୁଁ ତମ ଘରେ କହୁଛେ ମୋ ସ୍ତ୍ରୀ ଛୁଆ ଥାଇ ମଧ୍ୟ ହେବା କଥା କହୁଛୁ। ଭଲରେ କହୁଛି ଜାଗା ଛାଡ଼ି ଚାଲି ଯା। ଯଦି अभी तो कुछ करबे। अबे ए आनंद दादा जल्दी कहो शीघ्र हमें एक और वार्ता। ମୁଁ ଭାବିଥିଲି ରୂପା ମୁଁ ଭାବିଥିଲି माठो कई मरिबो এই গলা সাত পর ও বাবা শীঘ্র বার করি দেলা মতে পর করি দেলা মতে পর মানা আরে তুমি এতে কাই কবি চালি যাবা তোর স্ত্রী মিলাতে জানি নথিলি এমিতি হব বলি तू झुमर भूल नहीं रे मां एतिरे तोर किछि भूल नहीं सब हो জানি নথিলি এমিতি হব বলি ভাঙ্গি গলা বাঘর ভাঙ্গি গলা বাঘর ভাঙ্গি গলা বাঘর হেই গল সতপুর ভাঙ্গি গলা अबे ए ढोल मारो কাহিকি মারত মো সহিত ছলনা কল কাহিকি মো সহিত ছলনা কল করে তুমি মার ଆମ କଥା କହୁଥିଲେ କାହିଁକି ଆରେ ଆମ କଥାରେ ତମେ ଚାଲି ଏ ବିଷୟରେ ମୁଁ କିଛି ବି ଜାଣିନି
তবে তো ଭଲ ମନେ ପାଉଥିଲି ଭଲ ମନେ ପାଉଥିଲି ମୋ ଜୀବନ ମୋ ପରେ ତ ମୋ ଜୀବନଟା ଅଛି କମଳ ଶେଷର ପର କଥାରେ ପଡ଼େ ଆରେ ତମେ ମତେ ଦୂରେଇ ଦେବାକୁ ବସିଛ ଏ ବାବା କଥା ଟିକେ ମତେ ମତେ ତୁମେ କଥା তোমারও খান্দ্রি নিবা এতিরে তোর কিছু ভুল নেই নিবা ଭଲ ମୁଁ ପାଉଥିଲି ମୋ ଜୀବନ ଠାରୁ ଅଧିକା ମତେ ତୁମେ ଘୃଣା କରି ଦେଇଦେଲ ମତେ ଧୋକା ତୋ ପାଖରେ ଆସିବିନି ଫେରି ତୋ ପ୍ରେମରେ ମୁଁ ଗଲି ହାରି ତୋ ପାଖରେ ଆସିବିନି ଫେରି ତୋ ପ୍ରେମରେ ମୁଁ ଗଲି ହାରି ବିରତି ଏତିକି ମୋର कौन सीधा सीधा शीघ्र चल जा जो भाटो रास्ते से भाटो चल जा बे ଭାଙ୍ଗିଗଲା ବାଘର ହେଇଗଲା ସାତପର ଭାଙ୍ଗିଗଲା ବାଘର ହେଇଗଲା ସାତପର রূপা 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 अबे सालो देख दे बाहर पहले दे कहीं बरस कहीं चली जा चले जाओ चली जाओ सत्य शीघ्र पारुछ सत्य शीघ्र चली जा अबे ए टोका अबे ए बुढ़ा जते शीघ्र परचो सते शीघ्र चल जाओ बे ଏ ମଉସା ଆଉ କେତେ ବଡ଼ ଖାଇବା ମଉସା ସେଇଭଳି କଗରେ ଯେତେ ହାତ ପତେଇ ଦେଉ ରହିଲେ ମଧ୍ୟ ସେଇଭଳି ଆଉ ବୁଝିବ ପରିସ୍ଥିତିରେ ନାହାନ୍ତି ସେଇଭଳି ମାରୁ ମାରୁ ଜୀବନ ମାରିଦେବେ କିନ୍ତୁ ସେଇଭଳି କେବେ ହେଲେ ବି ବୁଝିବେନି ସେଠି ଗୋରୁ ଗାଈ ବୁଢ଼ା ମାଡ଼ ଖାଇବା ଅପେକ୍ଷା ଆମେ ଏଇ ଜାଗା ଛାଡ଼ିକି ଚାଲିଯିବା ଆଉ ଆମେ ଚାଲିଯିବା अबे जते शीघ्र परचो सते शीघ्र चल जाओ नर माठो काई काई मरि जीवो टक्का चल चल जा ओ हेने माठो काई मरिबो बे अबे हे टोका खलिया एमान हेमति जीवेनी जते शीघ्र परचो जते शीघ्र माठो बाहर करो नायक ଆମକୁ ଧକ୍କା ମାରି ଘରରୁ ବାହାର କରିବା କିଛି ଦରକାର ନାହିଁ ତମେ ନିଜେ ଏଇ ଜାଗା ଛାଡ଼ିକି ଆମେ ଚାଲିଯିବ हां चल जा ଆଉ ଚାଲିଯିବ भलोर को टक्का छाड़ के चल जा କିନ୍ତୁ ଯିବା ପୂର୍ବରୁ ଆପଣଙ୍କ ଝିଅକୁ ପଦଟେ କଥା କହିବାକୁ ଚାହେଁ ଅଙ୍କ ହଁ ଅଙ୍କ ଆପଣଙ୍କ ଝିଅକୁ ମୁଁ ଆଉ ପଦଟେ କଥା କହିବାକୁ ଚାହେଁ ଠିକ ଅଛି ରୂପା ଶେଷରେ ଆଜି ପର କଥାରେ ପଳେଇବେ ଆରେ ତମେ ମୋତେ ପର କରିଦେଲ ପର କରିଦେବାକୁ ବସିଛ अरे बार बाबा अरे मने पकाओ से दिन कथा अरे मने पकाओ तबे मत पाइबा बे कौन कौन कर तबे मत पाइबा भाई
তোমার জীবন হারিବାକୁ ବସିଥିଲ ମୋର ଏଇଆ ତମ ଭଲ ପାଇବା ଆଉ ଭଲ ପାଇବାରେ ତମେ ଏ ଫଳ ଦେଲ ଶେଷରେ ପର କଥାରେ ପଡ଼ି ତମେ ଏବେ ଏତେ ବଦଳି ଯିବ ବୋଲି ଆଉ ମୁଁ କେବେ ଭାବିନଥିଲି ରୂପା ଆଉ ଭଲ ପାଇବାରେ ମୁଁ ତମକୁ କ'ଣ ଅଭାବ କରିଥିଲି ତାହେଲେ କ'ଣ ରୂପା ଠିକ ଅଛି ମୁଁ ଚାଲିଯିବି ତମେ କଥା ଯେତେବେଳେ କାହିଁକି ଏଠି ରହିବେ ଆରେ ତମେ ତ ମତେ ଦୂରେଇ ଦେବାକୁ ବସିଛ କାହିଁକି ଏଠି ରହିବେ ଠିକ ଅଛି ମୁଁ ଚାଲିଯିବି କିନ୍ତୁ ଯିବି ତୋର ଭିତରେ ଏମିତିକା ସମୟ ଆସିବ ଆରେ ସେଇଦିନ ତୁ ମୋ କଥାକୁ ଭାବିବ ଆଉ ସେଇଦିନ ମୁଁ ତ ପାଖରେ ରଖିବି ତୁ ଏ ମାନସକୁ ତୁ अरे छोरे छोरे के भाविबो ସେଇଦିନ ମୁଁ ତ ପାଖରେ ନଥିବି ଓ ସେଇଦିନ ଭାବିବୁ ଯେ ମାନସକୁ ମୋ ଲାଇଫ୍ରୁ ହରେଇ ଦେଇକି ଆରେ ବାସ୍ତବରେ ଭୁଲ କରିଦେଇଛି ସେଇଦିନ ଏ ସମାଜ ଆଗରେ ତମେ କାନ୍ଦି କାନ୍ଦିକି ତମେ କହିବ ଏ ଦୁନିଆରେ ତମେ କହିବ କାହାକୁ କହିବି अरे निजार आके एक কথা তুমি নিশ্চয় কইব और बा एक কথা তোমার মনে রইবা দরকার ঠিক আছে ମୁଁ ଚାଲିଯିବି ହଉ ମୁଁ ଚାଲିଯିବି ଏ ମଶା କଣ ଭାବିଥିଲି ଠିକ ଅଛି ଆଉ ଏଠି କଣ ହେଇଗଲା ସତରେ ମଶା ଆଉ ଦେଖିଲେ ସପନଟା କେବେ ବି ସତ ହେଇନି तेरे देखिल रूपा को लेक वो केते स्वप्न देखुथिले ए सपनटा सब भागी चोरपार हे गला बस सपन सब भागी के चोरपार हे गला चलो अबे ए जगह छाड़ के चले देबा स्वप्न देखे पर चार अरे चार बोली जावे मते କଣ ହେଇଯାଉଛି ବାପା ତୁ କାନ୍ଦିନି ରେ ମା ତୁ ଜମାରୁ କାନ୍ଦିନି ଏତେ କିଛି ନାହିଁ ରେ ମା अरे बो भाई बोले तमें आज केते लोक कष्ट सहिल केवल तमें बो भाई बोले रूपा बाबा माने मुझे तू सीना मोते अबे हे जगह खालिया भूली गलो प्रिया मारो भाई बाहर करो हो ठीक আছে अबे हे संगो দেখছ করবে মারি মারি গোসাই করলে বাঁচাও गला दूसरे बड़ो कथरे पड़े अरे मते थारे तुम्हार मन रे आसी रूपा रूपा आसी तू सीना है जीव तुम झीर लाइफ को आसी थमरो मते क्षमा कर दियो का हाँ मते क्षमा कर दियो चली जा कोची ये जगह छड़ के चल जा जीव आउ दिन कार मो जीवन भरी बोलोर कोची जगह छड़ के चल जा हाथ पा बांधी कि ना बाबे गोसाई नहीं जीवा मो जीवन भरी मो जीवन भरी देलु जोर सॉरी बाबा मोर भूल हो जाइए बाबा ओ बाबा मोर भूल हो जाइए मुझे क्षमा करो बाबा मुझे चिन्ह चली परस को भल पाऊली बाबा मोर भूल हो जाइए बाबा हेलो मा रूपा तू पुणी कांदुचु काहे की रे मा काहे की कांदुचु
এতিরে তোর কিছু ভুল নাই রে মা, এতিরে তোর কিছু ভুল নাই। তোর তো আকিরে টোপাই লুহ জড়িলে তো বাফারও চাতে পাটি যায় রে। ওরে মা তো বাপারও চাতি পাটি যায়। ମୁଁ ଭାବୁଥିଲି ତୁ ଯାହାକୁ ଭଲ ପାଉଥିଲୁ ସେ ପୁଅ ସହିତ ବାହା କରିଦେଲେ ତୁ ଖୁସିରେ ଥିବୁ ରେ ମା। ହଁ ତୁ ଖୁସିରେ ଥିବୁ, କିନ୍ତୁ ସେ ଲୋକଟା ତୋତେ ଭଲ ପାଉନଥିଲା ରେ ମା। ସେ ଭଲ ପାଉଥିଲା ଆମ ଧନ ସମ୍ପତ୍ତିକୁ। ରେ ମା ଭଲ ହେଲା ରେ ମା, ଏବେ ସବୁ ସତ କଥାଟା ଜଣା ପଡ଼ିଗଲା। ହଁ ରେ ମା ସବୁ ସତ କଥାଟା ଜଣା ପଡ଼ିଗଲା, কিন্তু হেবে গোটেই কথা ভাবুছি রে মা তু তো হেবে মঙ্গুলা হয়ে যাইছু রে মা, মঙ্গুলা কন্যা। ওরে মা তু হেবে মঙ্গুলা হয়ে যাইছু। ଯୋଉ ଝିଅର ପାହା ବେଦୀରେ ବାହାଘର ଭାଙ୍ଗି ଯାଏ ତାକୁ କହେ ଏଇ ସମାଜ ଗୋଟିଏ ମଙ୍ଗୁଳା କନ୍ୟା। ହଁ ରେ ମା ତୁ ତ ହେବେ ମଙ୍ଗୁଳା ହେଇଯାଇଛୁ ରେ ମା, ମଙ୍ଗୁଳା କନ୍ୟା। ହଁ ରେ ମା କିନ୍ତୁ ଏବେ ଗୋଟିଏ କଥା ଭାବୁଛୁ ରେ ମା, ତୁ ତ ମଙ୍ଗୁଳା ହେଇଯାଇଛୁ, ଏବେ ତୋତେ କିଏ ବାବା? ওরে মা এবে তোতে কিয়ে বাবা? ওরে মা তু তো হেবে মঙ্গুলা হয়ে যাইছু, এবে তোতে কিয়ে বাবা? বাবা ওরে মা এবে তোতে কিয়ে বাবা? ମୋ ବା ହେବି ମଉସ, ମୋ ବା ହେବି। ଆପଣ ଯଦି ରାଜି ତାହେଲେ ଆପଣଙ୍କର ଝିଅକୁ ମୋ ବା ହେବି। ମୋ বাবু তুমি পুଣି কিଏ? ଓ ରାଜା, ରାଜା ସାହେବ, ମୁଁ ତମ ଝିଅ ରୂପାର ସାଙ୍ଗ। ରୂପା ତା ବାହାଘରରେ ମୋତେ ଇନଭାଇଟ୍ କରିଥିଲା ମୋ ସହ, ଆଉ ତା ବାହାଘରରେ ଯାହା ସବୁ ହେଇଗଲା ମୋତେ ଦେଖି ଭାରି ଖରାପ ଲାଗିଲା। ରୂପା ପରେ ଝିଅ ପୁଣି ଅମଙ୍ଗଳ ହେଇ ରହିଯିବ, ଆଉ ମୋ ସାଙ୍ଗ ହେଇ ଶୋଇପାରିବି କେମିତି? ସେଥିପାଇଁ କହୁଛି ଯଦି ଆପଣ ରାଜି ତାହେଲେ ଆପଣଙ୍କର ଝିଅକୁ ମୋ ବାହା ହେବି ମଉସା। হ্যালো মা রূপা, হ্যালো মা রূপা, এই বাবুকে চিনিছু? বাবা ହେଉଛି ରାଜା ମୋ ସାଙ୍ଗ ବାପା, ମୁଁ ଆକୁ ଜାଣିଛି। ମଉସା ମୁଁ ତମ ଝିଅ ରୂପାକୁ ବହୁତ ଭଲ ପାଉଥିଲି, ହେଲେ ସେଇ ମାନସ ପାଇଁ ବୋଲି ମୋ ଭଲ ପାଇବାକୁ ଗୁରୁତ୍ୱ ଦେଉନଥିଲା। କିନ୍ତୁ ମୋ ମନରେ ଟିକେ ବି ଦୁଃଖ ନାହିଁ। ତମେ ଯଦି ରାଜି ହବ ଏବେ ଏଠି ତମ ଝିଅ ରୂପାକୁ ମୋ ବାହା ହେବି ମଉସା। বাবু বাবু এতে কথা জানি শুনি মধ্য বাহ হেবা কথা কৌছ। ঠিক ଅଛି বাবু, মোর মান সম্মান মাটিরে মিশি যাওতি বেলকু তুমি গোটে মনিষ রূপরে হেই সাক্ষাৎ ভগবান হয়ে আসিছ। ঠিক ଅଛି বাবু, তোম ভাগর এইটি মো সামনার করদেবি। আরে দেখুছ কোন? আরে আসো, আরে আসো রে মা। এইটি তোমাকে বাহাঘর করতে রূপা এই রাজা না বহুত ভালো লোক রে মা। হ্যাঁ রাজা বহুত ভালো লোক। রাজাকু না বা হেই ভালো করিছু রে মা, রাজাকু বা হেই ভালো করিছু। এরে ভাবু রাজা চল ঘর ভিতরକୁ চল, কাইকি না কোম্পানি কু দেখাশোনা করিবু। আরে চলো।